हाथ जोड़ के विनती करूँ हूँ कि सब इस चैनल ने सपोर्ट करो, बहुत सारा प्यार करो और जो भी वीडियो आवे हैं उन्हें दूसरा तईं शेयर करो और चैनल ने ज़रूर सब्सक्राइब करियो और अपना प्यार हमेशा यूं ही बनाए रखियो। माला घाल लेगी मेरी छोरी। पकड़। नाटती क्यों ना? ना बाबू, मेरी माँ जो कहूंगी वो ही करूंगी। पकड़। ना बेटी। जोड़ूं, मन्ने ले जाओ। आवे है के? मेरे क्या गलती हुई थी, क्यां की सजा देने लाग रहे हो? गलती या है तेरी, अब तू कुंवारा है। देख, खटोली भी कोना बैठण ने, आड़े टाइम पास करना पड़ेगा। हाय मधु। हाँ बाबू। उड़े केदारनाथ में न्यू कहवैं बेटी, उड़े बर्फ बर्फ जम रही है, इब तू गई उड़े इब भी जम रही थी के? हाँ बाबू, राह में तो कोनी थे जब चढ़ाई करां थे, ऊपर जब दर्शन करे, वड़ै है बहुत घणी। हाँ बेटी, कितनी दूर पाई चाले तम? 22 किलोमीटर पैदल चाली। 22 किलोमीटर? हाय, तू चाल भी पड़ी, पर अपने खेत ही ना जाया जा तेरे तै। चाल पड़ी बाबू, दर्शन करने जरूरी थे। अच्छा। दर्शन हो गए हों तो रोटी खा ले। के बात है, छोरी केदारनाथ बाबा भोले के दर्शन करके आई है, तू राजी कोनी है इस बात में? दर्शन करके आई है अक ब्याह करवा के आई है भोला गेले? किसी बात करे है, देवता गेले ब्याह करया जाया करे के? क्यों, पार्वती बन के गई थी ने? किमे देवता खातर तो अच्छा बोल ले, इस छोरी ने तो किमे कहो, कहे जा तू। अरे फिर छोरी सै, कोई माँ अपनी बेटी खातर न्यू कहवै सै के? तू तो बोले ही ना, मन्ने इससे बात करण दे। हाँ, कड़ै कड़ै खाए धक्के। माँ, के कहण लाग रही है तू? मैं तो भोलेनाथ के दर्शन करण गई थी और उड़ै मन्ने तेरे खातर भी दुआ मांगी कि मेरी माँ ने बाबा हमेशा खुश राखिए। मैं तो जब खुश होऊंगी अर तू मेरा पैंडा छोड़ देगी, कद लिकड़ेगी ढूंढ बात है। देख, भुंडे थोबड़े वाली किसी बात करण लाग रही है। छोरी की सोच देख, तेरी खुशी खातर दुआ मांग के आई बाबा तै, अर तू इसने कोसण लाग रही है। ओ हो हो, मैं तो भुंडे थोबड़े वाली हूँ, तेरा घर बसा दिया ने। तू इसने देख, सिर पे बिठा रहा सै इसने, इन्ने टपा दे आड़े तै, तन्ने ना बेरा, 14 लाख की लॉटरी सै या। 14 लाख मतलब? अरे 14 लाख में गाड़ी जागी या ब्याही जागी? हाँ, गाड़ी जागी, गाड़ेगी, और ब्याह तो कोन्या करण दे, इस बात का मन्ने भी बेरा सै। और 24 घंटे इस छोरी के पाछे लागी रहे, तू छोरे ने किमे ना कहती तू, इब ताई तन्ने न्यू भी नहीं देखा, वो कित जा रहा, कित नहीं जा रहा। माँ, मन्ने के बिगाड़ दिया तेरा, क्यां तै मेरे गैल पड़ी रहे? ये तू तो मेरे ना जामै ने तो ठीक था। ए, कोई ना। अर सुणे, छोरे के बारे में किमे नहीं कह देगा, वो प्रैक्टिस मारण जा रहा है। अपना मुंह देख, जणू होले मूंदण का घेसड़ा सै। हाँ, बस, तन्ने तो यो है सै, हम बाबू बेटी दिखां सां, म्हारे ऊपर टूट टूट पड़े जाया कर, उस छोरे ने किमे मत कहा कर, वो प्रैक्टिस के साथ साथ बेरा ना किसी किसी पार्टियां में बैठे सै। रहण दे, इतने बत्ते घड़न ने, काम कर ले खड़े होके। अर तू भी रोटी खा ले बुआ। ठीक सै थानेदार साहब, ठीक सै। हम तो धंधे पीटण के रह गए और रह भी गए बाबू बेटी। शुक्र करो मेरे बाप ने मैं पढ़ाई कोनी, और जे ला दूं थानेदार है तो थमने मुद्दे घेर घेर छेतूं मैं। माणसां की जगह बरत ले हमने, डांगरां की जगह मत ना रखा बाबू बेटियां ने। थम बिगाड़ा, थम धंधा पिट्टा घर का। माणस हो और धंधा पिटो, सीरी लाग रहे हो मेरे, टूक नहीं खांदे। फिर टूक खावां, म्हारा घर कोन्या के? तू इसी बात करण लाग रही। जिसा घर है तो अपना समझे ना, काम कर ले, भाषण ना देवे। ए माँ, मैं बना लूंगी रोटी, बाबू गैल ना घुल। बना लेगी कद, दो चार थाप लाग जाएंगे जब। जाए लागो। छाती फूकड़ंगा। बोले रो भाई। जब देखो अपने बाबू का गोड्डे का सहारा लागी बैठी रहेगी। यो दे देगा तेरा मुंह की चाली, रेल दे के भेजेगा। एक बात बता, तू तो इस छोरी का 24 घंटे न्यू कलेश करी जा। अरे यार, 2 मिनट मेरे धोरै बैठ जा, अपने बाबू तै अपने दुख सुख की बात बता दे, तेरा के दुख हो है? तू मन्ने बात बता, दुख सुख ने तेरे कीड़े पड़ रहे सै, हैं? के दुख पड़ रहा है? खेत में जावे तेरे डोड बूढ़े तड़के, और शुक्र सै डांगर कोनी ना, डांगर लेके जावे। अच्छा, इसका मतलब मैं तो किमे करदा ही कोनी। तेरा कहने का मतलब तो यो है। के करे तू? तड़के बांध के धोती ताश आला बजा बैठा सै। मैं खेत में ना जांदा, खेत का काम आपको होण लाग रहा है। के करके आवे है उसमें? बाड़ी में इतना बड़ा बड़ा सांटा चढ़ रहा। सारा पाड़्या सै, 5 किल्ले थोड़े कोनी होते। तो फिर मन्ने के शान करे है? और फिर भी इतना ना बरता, न्यू करे जा है कि मना करते, कि मना ल्या के दिए। ईब 2.5 लाख रुपए की सरसम बेची सै 2 साल की, हैं? फिर? 1 रुपया दिखा है म्हारे तै? फिर सरसम बेची, घर में खर्चे कोनी होंदे। मेरी पिलसण छोरे की पढ़ाई भी को लाग दी। मेरी पिलसण के रुपये इकट्ठे करके मन्ने या छोरी केदारनाथ के भेज दी, तू उस खातर रोन लाग रही है। 20,000 रुपया खर्चा करके आई सै या। फिर? केदारनाथ। ना दिया ना। 20,000 रुपया ही, 20,000 रुपया की जे टूम घड़ाओ ना, तो इतनी मोटी तबीजी बनाई। मेरी बेटी की इच्छा थी, अर घूम आई, करे आई बाबा के दर्शन। तन्ने भी भेज दूं। ठीक, मैं तो भेज रहा। केदारनाथ है। मैं तो अपना अड़े ही ठीक। रब के लिए मर जा तो तन्ने हरिद्वार घलवा दूं। किसी हरिद्वार घलवाओगी तू? गांव वाले जोहड़ में पहुंचवा दिए मन्ने। डूब जा फिर वो जोहड़ पड़्या। हाँ, या तो मन्ने दिखा ही है, जीवंदे जी उस समय डूब के मरना पड़ेगा, और जीण तो कोना दे सकता तू। मर रहे, कमा के तो खाया कोन जांदा। हाँ, म्हारे तै कमा के ना खाया जा, तो वो कमा के खाता ही कोना, पर हमने तो तेरी कलेश ना खाण दे। एक्शन। मेरे तो या बात इब लग समझ में कोनी आई। माँ इतनी मेरे ते क्यां ते कटे है? अर फेर बाबू ने भेजी थी मैं केदारनाथ भोले बाबा के दर्शन करण। मेरी किस्मत में थे दर्शन करणे, तो मैं कर आई। बेरा ना। रोली, पकड़, पकड़ ले। के है तेरी किस्मत में? तेरी किस्मत में सै ए रोटी टुका करना, गोबर बारी करना। उरे ने सुन, किस्मत लिखदा वो ऊपर आला। इस घर में जितने जने सो ना, उनकी किस्मत मैं लिखूं। मैं कहूंगी वो खाना पड़ेगा, मैं कहूंगी वो काम करना पड़ेगा। आई किस्मत आली। माँ, किस्मत तो भगवान ऊपर ते लिख के भेजे है। बताऊं के? जबान बहुत चाले तेरी तो। भगवान लिख के भेजे सै, भगवान लिख के भेजदा वो आड़े नहीं। आड़े इस घर में थारी किस्मत मैं लिखूं सूं। और जो दूंगी ना, वो खाना पड़ेगा, जो काम कहूंगी ना, वो करना पड़ेगा। माँ, जो तू कहोगी ना, मैं वो ही काम करूंगी। बस तू मेरे ते इस तरह ना बोल्या कर। के लाग रही किस्मत, किस्मत है। चार दिन भूखी राख दूं, तेरी किस्मत दे देगी तने। ले तेरे पाछे हाथ बांध दूं, तेरी किस्मत तै खा लिए रोटी तू। ये भोले बाबा की भगतणी। उठ दे ले। काम कर ले सर देसी, एक घंटे छोक ले, भूख लाग रही समय। और काम पड़े देश का। कद पंडा छोड़ेगी तू, ऊही। उस छोरे का आधा खर्चा बंडवा ले सै, 20,000 रुपये छोरे का काम आवे। माँ, के बिगाड़ दिया मन्ने तेरा, बता तो दे मेरे ते। ए, मस्से को मरूं मैं, तू बोल्या ना कर मन्ने। आई कर्मे आली, मैं न्यू देखूंगी तेरा कर्म कितना तेज सै। छड़ दे, कर ले। देख, तसला लिया है सुबह का, अरे इतना ही ना देखा है रंग करवाना। अरे। हाँ बाबू। कित जा रहा था? एक्सरसाइज मारने जा रहा था जोहड़ पे। एक्सरसाइज मारने जा रहा था? अक कित गुलेल मारने जा रहा था? एक्सरसाइज करके आया हूँ बाबू। तेरी डाढ़ी तै तो न्यू लागे है, जणु तो कित गुलेल मारने सीखदा हो। बाबू, आजकल का फैशन है यो, तने के बेरा? ठीक है भाई, हमने के बेरा, हम तो तेरा जामे हां, तू म्हारा थोड़ी जाम्या सै। अरे तू न्यू बता, तेरी माँ। हाँ, बोल, बोल, बोल। बोलूं के, न्यू कहूं था या तेरी माँ उस छोरी का पाछा पड़ी रहे, तेरी माँ ने तू नहीं कह सकता? म्हारी तो कोन्या माने, तेरी तो मानेगी। अरे तेरी भाण सै, अरे तेरी माँ इस बात ने सोचती कोन्या। हो गया तेरा? हो लिया। ये तो आंसू दिया। जाण तो लाग रहा। जो सा काम कहा जावे ना, वो ए करया करे, बीच में पंचायती ना बण्या करे। के कहो छोरे ने, डाढ़ी बधा रह्या सै, डाढ़ी बधा रह्या सै। और के, देखिए डाकुआं बरगा लागे सै। तू भी बधा रह्या, तू भी होगा डाकुआं बरगा। मने तो तू रुपये ना देती डाढ़ी बनवाण के, ना तो बनवाया हूँ। आजकल वाली छोरियां का फैशन सै डाढ़ी बधाण का, होक्का पीण का। हाँ। और तू छोरे के पाछे ना पड़े, ना करा के तो क्या हो जाएगा? आजकल के यो भी फैशन चाल रहा है, घर में लुगाइयां चौधर आगी, आदमी डाढ़ी बनवाण के भी रुपये ना देती। फिर लुगाइयां की चौधर आगी, माणसां का क्या हो रहा सै? तड़का लिकड़े ताश खेलण ने, लुगाई सवेर ते लेके शाम ताई सीरी की ढाल धंधा पिटे सै। तने तो ताश, तेरी माँ ने एक मिनट उड़ै छाजूहर की पौली में के बैठ जा, वो एक गिण दे है। हफ्ते में एक दिन बैठ गया ना, पूरे महीने का होगी उसने। एक काम कर ले, मैं चार दिन म्हारा घर आ जाऊं, अरे अड़ंगा चढ़ जाएगा, गोड्डे गोड्डे बेरा पड़ जाएगा, लत्ते पहरने भूल जाएगा। के बेरा मेरा बाबू नुआ। हाँ। इब 10 दिन में आए माँ बेटे, जब गोड्डे गोड्डे चढ़ रहा था अड़ंगा। यो तो नहीं वो कहेगा, चल तू दूध पी ले, और वो बादाम पीस रखे, घोल के पी लिए। वो छोरी ने मत तो छीला पानी नहीं, और छोरा खातर बादाम। वाह रे, मान गए तेरी बात ने। छोरी बिगाना धन सै, अर छोरी की किस्मत बहुत तेज सै, अपनी किस्मत का खागी, उसकी किस्मत में बादाम लिखे होंगे, ल्या दे तू, अर फालतू भाषण ना दे जिया तो हला। म्हारे तो सुख के टूक भी ना लेखे, तू जा सके। बात करे है, जाऊं हूँ, क्यों सर न हो रही। ना चूरमा चूर के दूंगी मैं, सुख के टूक क्या ना खावे। मधु है, ए मधु, एक गिलास पानी का ले ये बेटी। ओह, घणी कसूती गर्मी। और साधना का तो कहना है कि मिलते ही ना, तो शाम तक गाम में आना मुश्किल हो जाए। ले पानी तो पी बाबू, फिर नू बता, सुबेरे का कित जा रहा था? ए बेटी, पानी पी लूं, फिर बताऊंगा मेरे लाडो ने। दोफारी माँ का बड़ा कती है। बेटी, मैं जा रहा था, मेरी बेटी ने इस नरक में तै काढण ने। मतलब? बेटी, तेरे खातर एक रिश्ता देख के आया हूँ। 17 तो किल्ले हैं, तेरा जेठ सै, अर देवर सै, अर सासू सै नहीं, पर तेरी जेठानी बेटी मन्ने इसी लागी, तन्ने तेरी सागी बाण हो। अर बेटी मौज करेगी। उन्नै बाळक की घणी कसूती जरूरत है। खेती देखे आधे बाटे नै दी सै, अर साधना का घर भरया सै। बाबू, के जरूरी है बे ब्याह करणा? अरे यो घर मेरे खातर नरक कद तै हो गया, मेरा घर है यो। ए बेटी, किसा घर सै? मौज करेगी। टक्कर जुड़ गए बाबू बेटी। के जुड़ गए? बताऊं था। मौज नहीं भी इसके ऊपर न्यू सै कोई हल जोड़ रखे इसके लिए। मधु खातर एक रिश्ता देख के आया हूँ। अच्छा, अच्छा। अगला के 17 किल्ले हैं। बैठ के सुनो। और तीन भाई सैं। न्यू ना हो लेना है, सिर पे बैठेगी। हाँ, ये बता। 17 किल्ले हैं अगला के। अच्छा। और तीन भाई सैं। और बीच का छोरा है, वो मधु खातर देख के आया सूं। ठीक। बड़ला ब्याह राख्या सै। अर मैं इनको कहूँ, मधु की जो जिठाणी बनेगी ना, वा भी घणी अच्छी छोरी है। मेरा तो घर घणा पसंद आ गया, मधु नै उड़ै ए ब्याहूंगा। हाँ, मतलब हाँ कर आया तू? और के, हाँ क्यों ना करके आऊँ था? अच्छा, घरां पूछा सै? ले, पूछणा क्या होता इसमें? रिश्ते रास्ते तो आदमियां का ही काम सै, के लुगाइयां का काम सै? तन्नै न्यू बेरा सै ना, अक तेरे का हाथ है, घर में कढ़ी ना बणे, तो तेरे का हाथ मैं रिश्ता कर दूंगी इसका उड़ै। एक बात बता, किरोड़ी हर के रिश्तेदार सैं भाई? आग लागण दे किरोड़ी और के, अर गेल्यां तेरे। क्यों, किरोड़ी कोई गलत माणस है? जब न्यू कह दिया ना, ओड़ै कोनी ब्याहणी या। इबे मैं जीऊं सूं। तन्नै तसल्ली करणी हो तो बाला तै कर लिए, बाला बता देगी सारी तन्नै। बाबू, रहण दे, क्या तू ओड़ै ब्याह होगा इसनै? जड़ै तू देख के आ रिश्ता, रिश्ता ओड़ै होगा जड़ै मैं कहूंगी। अरे, यो फर्ज तो पूरा कर लेण दे। हो गया फर्ज पूरा। 9 महीने पेट में राखी सै, पाली पलोसी सै, गू धोया सै इसका। आगी के समझ में? आया फर्ज पूरे करण आला। रिश्ता ओड़ै होगा जड़ै मैं चाहूंगी। फिर तन्नै कुण नाटै है? तू भी जाके देखिए। मन्नै जब न्यू कह दिया, अब तेरे कहणे तै जिस दुकान पर सब्जी की कह दे ना, उस पर तो सब्जी ना मंगाऊं। तू तो छोरी ब्याहण की बात करे सै। बाबू, रहण दे, ना बहस कर मेरी माँ गेल। ए, तू है ना, म्हारा घर में दरार गिरण आली है, तू है। माई, मन्नै के कही है, बाबू रिश्ता देख्या तो? तू तेरे बाबू धोरै बैठ के गुटमुट करै नै, मेरी ए चुगली करेगी। तू इस छोरी नै मत ना कोसै, क्यों कोस्या करै बेचारी नै, के ले राख्या तेरा इसनै? मन्नै तो बस पाणी ल्या के दिया था माँ। मन्नै भुंडी ना लागै या, कदे न्यू सोचै तन्नै इतनी आच्छी लागै सै। मैं भी किमे देखदी होंगी इसकी खातर। मन्नै कोनी बेरा, व्यवहार तू इसा राखै है, जणू इस छोरी नै आज मार दूं। हाँ, तू तो न्यू का और कह दे, अक या तेरी जाम्योड़ी है कोनी। तेरी जाम्योड़ी तो सै, पर या जामी नै उस दिन की तू उसके गैल न्यू व्यवहार करे है। इब के कहणा चाहवै है? एक तर लाख तै जड़ै देख्या ना, ओड़ै रिश्ता ना करणा, मैं आप देखूंगी रिश्ता। बावली बात नहीं करया करदे। देख, किरोड़ी आगे बात हो रही सै, उड़ै दो चार और भी बैठे थे, हैं? वै के कहेंगे? कम तै कम बाहर नै तो इज्जत रह जाण दे। उसनै उननै मैं जवाब दे जाणू सूं। दो चार और बैठे थे, उनकी ब्याह देंगे छोरी, वै और बैठे थे। ले बोल, इस बात में भी तू फर्क मानगी। फिर तन्नै जाण तै कौन रोके है? तू चाल पड़, मैं कहण लाग रहा। मैं जाऊंगी, तन्नै लेके जाऊंगी। मन्नै राह का ना बेरा। ले भाई। अक मैं माणस ना जाणदी। या भी म्हारी ए गलती होगी स्याणी। तेरी इतना काम सै, अपणा रोटी खा, चूड़ियां की रुखाली बैठा सै, रोटियां का अपणा कड़ तोड़े जा। फिर ये चूड़ियां रुखाली भी क्यों बैठा रखा हूँ? देख के घेटी में गूठा मार दे। वो काम भी हो जाएगा, डट जा थोड़े दिन। अरे ना, मैं नहीं तो छोरा दे देगा घेटी में गूठा, होण लाग रहा तेरा बराबर। बतेरी आग घाली सै जवानी पर, बतेरा दारू पी पी छड़ दम तारया सै। सारे बदले ले लूंगी मैं। क्यां का छड़ दम तारया है? गठिया रोटी खाए और मौज करी है। ओहो, इब 10 साल तक यो 100 चूहे खा के बिल्ली हरिद्वार नहाण चाली, इब यो भला हो गया। एक बात बता, कोई दो चार ब्याह शादियां में पी ली और उनमें गलती होगी तो आज ताईं गाओगी के उननै? एक गलती की सजा ना सारी जिंदगी भुगतनी पड़े है। मन्नै तेरे गेला ब्याह करवा के एक गलती करी थी और मन्नै सारी जिंदगी भुगतना पड़ रहा है। बस। एक तर लाख तक कह दिया ना, कोई जरूरत कोनी रिश्ता आले नै बुलाने की। गलती कोनी करी बावली। राणी का जू रह है, ठीक, राजा किसा घर मिल गया तन्नै। बात आ ना किते हांडा है ना, तसला गोबर का सर पर ठाए। ओ राजा, जा कोंदरा तोड़ ल्या, रायता बनाऊंगी। तोड़ के ल्याऊं, इब गर्मी का माह आया था, चाल का मखा टूक पोए पावेंगे। रोटी पो राखी सै, फिर खा लेगा चटनी गेल। हाँ। ल्याऊं था तोड़ के। देख ले, रिश्ता देख्या ठाडे घरां, ठाडे घर जाया पाछे, अर कर्म का के बेरा लागेगा, अक इसके कर्म किसे सैं। इसनै तो इसी जगह ब्याहूंगी, डले ढोवेगी सारी जिंदगी। किस्मत का तो जिब्बे बेरा लागेगा। ओड़े तो मन्नै रिश्ता होणे कोनी देणा उसका, एक तर लाख तै। इसा सूधा बन के हाँ भर आया, अक मैं मेरी छोरी आड़े दे दूंगा। मन्ने भी न्यू आजमाणा है अक किस्मत के चीज हो है। बात बात पे के या कहवै, मैं मेरी किस्मत, मैं मेरी किस्मत। देखूंगी किस्मत ने। छोरा के ल्याऊंगी ठाडे घर की बहू, सारा घर सामान तै भर देगी। के बात माँ, क्यूकर आप्या बड़बड़ावै तू? अरे किमे नी, कित गया था तू? मैं तो उरे घूमण जा रहा था, उस मोहित कन जा रहा था। अच्छा। के बात होगी? दूध दाध पिया है के तन्ने? ना, पीऊंगा, इब आया था बस। उस टींगरी ने कह दे, दूध ताता करके दे देगी। बेरा ना कित तोड़ जा रही थी, कोन्या मैं देख्या थी। आड़े ही होगी, और कड़े जाती। तो आप्या क्यूकर बड़बड़ावै तू? अरे बड़बड़ाऊं के सूं, तेरा बाबू गया था काल आपका मामा के फेटण ने। अर आंदा होया रास्ता में कित बेरा कोनी, मधु तै न्यू कहण लाग रहा, बोले, तेरे रिश्ते की बात करके आया सूं, 17 किल्ले सै अगल्यां के, बढ़िया काम सै, ट्रैक्टर सै, फलाण धिकड़ मुकड़, ओड़े तो मन्ने रिश्ता करणे कोनी देणा। हाँ, रिश्ता उड़े करिए माँ, जड़े तू चाहवै। और तेरे ल्याऊंगी ठाडे घर की बहू, सारा घर धन तै भर देगी। इसने इसी जगह ब्याहूंगी मैं, सारी जिंदगी ठोकर खांदे नहीं हांडे। बार बार के कहवै, मेरी किस्मत, मेरी किस्मत। इसने बेरा पट्टा किस्मत का। हाँ। किस्मत के हो है? देख, मेरी किस्मत है, तू रोज दूध पीवे बादाम गेर गेर के। हाँ। हैं? और वाह, मेरे कर्म में थे भोले के दर्शन करने। अरे तन्ने कर्म मैं देखूंगी तेरा कर्म। अरे बाबू देख, वाह वाह भेज दी एकली। हाँ बाबू, बाबू तो चमचा सै टींगरी का। अरे मैं मांगूं तो दो पीसे से 1 रुपये भी दे दे तो मन्ने। और वा 20,000 रुपये लगा के आई थी। देख ले। हाँ, फिर न्यू कर। हाँ, आजा, आजा। 1 मिनट भी ना बैठण दे माँ बेटा ने, 1 मिनट भी। माँ, मैं तो रोटी की पूछण आई थी, ल्या दूं के? हाँ, तेरे कह्यां तै खावांगे हम रोटी? हमने भूख लागेगी ना, जब खा लेंगे, तू भर ले अपना जिरह से। जाओ, दूध ताता कर दे, दूध पीऊंगा मैं। अर कड़े जा रही थी तू? किते कोनी जा रही थी भाई, आड़े ही थी मैं। आई जिद मन्ने दिखी कोनी तू। दूसरे कमरे में थी मैं। हाँ, तो दूध ताता कर दे जा। दूसरे कमरे में। बता। काम चोर तो सै। हाँ, तिल सी मत या दूसरे कमरे में। इसका बाबू ठाडे घर में जो ब्याहवैगा इसने। बात सुन ले, के बाबू की चमची बणी हांडे सै। रिश्ता ओड़े करूंगी, जड़े मेरी मर्जी होगी। माँ, तू जित भेजेगी ना मन्ने, मैं उड़े जाण ने तैयार हूँ। तू कहूँ धक्का देवैगी ना, मैं पीछे कोनी हटूँ। मैं बस तेरी ममता ने तरसूं हूँ। तू मेरे तै दो प्यार के बोल बोल लिया कर, बस, और कुछ कोनी चाहिए तेरी बेटी ने तेरे तै। देख तो मगरमच्छ आले आंसू, मैं करण आली हूँ प्यार, इब बरसा दूंगी खोंसड़े, निरा प्यार बरसेगा। दूर जा मेरी आंख्यां आगे तै। ठीक सै माँ, मैं तो रोटियां की कहण आई थी थारे तै, ना खांदे तो थारी मर्जी। देख ले माँ, रोंदी गई सै, इब के तन्ने किमे कही सै इसने? अरे आंसू तो समंदर भरया सै आंख्यां में, या रो के तो सबने न्यू कुआ दिखावे सै, अक मैं इसने दुखी रखूं सूं। या रोंदी मन्ने बहुत भूंडी लागे सै। असल में तो या इसके पीले हाथ हो जाएंगे ना, जब पैंडा छूटेगा, जब सुख का सांस आवेगा। चल, मैं करूंगी दूध का गिलास गरम, आंसू घोलेगी उसका मैं। चल। इसका कह्या तै रोटी खावांगे हम। हाँ, सिखागा के इसते? अरे, पड़ी थी, मका देखूं था एक बार। कोनी आवे, गल में छोटी सै। शहर में जाके आऊं सूं मैं, आंगली दिखवा के आऊं, कई दिन हो गए, ठीक ना होंदी। ठीक सै, दिखवाया। बाहर ना जाइए ताश खेलने, कदे लिकड़ जा। माँ, रोटी तो खा जा रे। जूस जास पी लूंगी मैं। काम कर लिए, कदे सारे भांडे जूठे पड़े रहे, अर बाबू के धोरे बैठ के पटाके मारण लाग जा बातां के। ना, कर लूंगी। ओहो, हम तो बातें करां, इसका मतलब अरे मैं घर नहीं हूँ माँ। तू आराम कर लिए भाई, कदे हांडे जा गामड़ा में। आड़े हूँ माँ। हाँ, ठीक सै, मैं तावली आ जांगी। ले, ले जा। किसने? ये नरेंद्र ने। गामड़ा में दुखी कोनी हो जाएगा यो? ना, इसने दुखी मत ना होने दिए, इसके घाम मत ना लागण दिए। एक छोरा सै, क्यों बळे सै इसके ऊपर तै? छोरी भी एक सै, क्यों बळ्या करे इसको? इसने हंडाए जाऊं और बाजारां में। ले जा, इसकी चप्पल दबा लिए। और सिवासण छोरी ने बाजार में ना हंडाया करे, तेरे तो समझ में कोनी आवे। इसके एक चप्पल तो ला दिए, ये बाहर भीतर जाने वाली पहरे हांडे जा करके टूट। ल्या दूंगी मैं, मेरा नेप याद सै इसका। याद है तो ल्या दिए। बाबू, क्यां तै कही जाया करे माँ ने? बेटी, दुनिया में माँ तो भतेरी देखी, पर इस डाकण वर्गी नहीं, जो अपनी बेटी ने कोसे जा 24 घंटे। बाबू, यो सारा किस्मत का खेल है। किसे नै दोष ना देवै। अर जब मेरी किस्मत में माँ का प्यार लिख्या ए कोनी, तो मन्नै कड़े तै मिल जाएगा? ए लाडो, इसी के जमा ए फूटोड़ी किस्मत लिखवा के ल्याई थी? जो है बाबू, वो तेरे आगै है। किस्मत किस्मत सब किमे ना होया करै बेटी, किमे तो बड़े छोट्यां नै भी सोचणी चाहिए अक अपणे बाळक नै, हैं? देख, फूल सी बेटी है, माँ नै तो बेटी प्यारी होया करै, अर तेरी माँ नै तू इतनी बुरी लागै है, या के किस्मत होई? या है बाबू मेरी तो। फिर तू इतनी ना सोच्या कर मेरे बारे में, ठीक हूँ मैं। हाय लाडो, न्यू बता, भाई तेरा तेरे पाछै लाग्या रहै, तेरी माँ तेरे पाछै लागी रहै, एक मैं तो सूं घर में जो तेरी मेर ल्यूं सूं, हैं? कोई ना बाबू, चालता रहेगा यो सब तो। चल रोटी खा ले तू। तेरी किस्मत में बाबू का प्यार तो लिख्या सै। हाँ। यो भी चोखा है। यो भी बहुत है। चल बेटी, चल। देखें लत्ते भी क्यूकर पड़े हैं। रात नै आंधी आए पाछै सारा काम खराब हो गया। दोफारा कर दिया, घर तै लिकड़ना ही कोनी बणै, ना कोई रिक्शा आला पावै, अर पूरी बस्ती पार करके जाणा पड़ै डॉक्टर के। यो देख, मेरे लिए मधु खातर तो यो छोरा ठीक रहेगा। ए छोरे। हाँ जी। मन्नै तेरे तै काम है। मेरे तै के काम हो गया जी? क्यों, तू माणस कोनी? माणस तो हूँ, पर गरीब आदमियां तै आप जिसे आदमियां नै के काम है जी? चिंता ना करै। और कौण रहै इस झोपड़ी में? इसमें कोई ना रहता जी, मैं बदनसीब हूँ एकला। इतनी बड़ी झोपड़ी में एकला ही रहवै सै? बड्डी कड़ै है जी, हम तो अपणा सिर लुकाण का राह कर रहे हैं। खाट खुट भी कोनी, इस रेहड़ी पै सोया करै? इस पै सोऊं हूँ जी। माँ बाबू? बचपन में भगवान नै प्यारे हो गए थे। अच्छा, फिर तू तो ब्याहण जोगा हो रहा है, ब्याह क्यों नहीं करवा ले? किसी बात करो हो जी? क्यों? सारी दुनिया घर गृहस्थी चलाण नै ब्याह करवावै सै, तू भी ब्याह करवा ले, झोपड़ी में रोटी पोण आली आ जाएगी। ना जी, मन्नै अपणा ही पेट भरणा मुश्किल हो रहा, उसका कित तै भरूंगा? फिर अपणी किस्मत की बात सै, वा भी अपणी किस्मत लिखा के ल्या होगी। अर जी, आप आली बात ठीक सै, मन्नै गरीब नै कौण अपणी बेटी देगा? सगाई तो मैं करवा दूंगी, जे ब्याह करवाणा हो तो। ना जी, मन्नै कोना करवाणा, आप मेरी गेल हांगा मत करो। क्यों कोनी करवाणा? के तो ब्याह करवा ले ना, अर तो झोपड़ी भी उठदी दिखेगी। मैं झोपड़ी ठा ल्याऊंगा जी। अच्छा, तो ठा के दिखा फिर। आप तो जबरदस्ती करो हो। रोशनी कह दिया करै मन्नै, मैं ब्याहूंगी मेरी छोरी। किसी बात करण लाग रहे हो आप? जिसी ब्याह की होया करै। आप हाँ भरै सै के नहीं? आप क्यों अपणी बेटी नै कुएं में धकाण लाग रहे हो? वो मेरा काम सै, तन्नै ब्याह करवाणा है। मेरे धोरै कुछ भी कोन्या जी, एक या रेहड़ी है। तेरे प्रवचन ना सुणूं मैं, तन्नै ब्याह करवाणा मतलब करवाणा है। चल मेरे गेल। हांगा ना करो जी। क्यों? मैं खुद भूखा सोऊं हूँ ध्यान, उसनै के खुआऊंगा? तन्नै सासरा ना चाहिए? चल। मन्नै ना ले जाओ जी, मन्नै डर लागै है। मैं ले जाण लाग रही हूँ ना। माँ का हाथ जोड़ूं जी, पाँव पकड़ूं आपके, मन्नै बख्श दो। पैर कोनी पकड़ने, म्हारी छोरी का हाथ पकड़ना, वो भी पूरी जिंदगी खातर। मेरे बस की बात कोना जी, मैं हाथ जोड़ूं, मन्नै ले जाओ। आवे है के? मेरे के गलती हुई जी, क्यां की सजा देण लाग रहे हो? गलती या है तेरी, अब तू कुंवारा है। मन्नै कोना करणा जी ब्याह, मैं घणा गरीब आदमी हूँ, मेरे बस की बात कोना। गरीब आदमी है जिबे ब्याहवां हां, अर मेरी छोरी घणा ए कमावैगी। मैं पाँव पकड़ूं जी आपके, मन्नै बख्श दो। पांच चार भेड़ ले ल्यांगे, चराए जाइयो और दूध बेचे जाइयो, बकरी के बच्चे बेचे जाइयो। मैं इब भी सब्जी बेच के गुजारा करूँ हूँ। सब्जी बेचे है ना, दो टाइम की रोटी तो कमावे है। कदे मिलता जी, कदे ना मिलता। खड़्या होवै है के? जब मैं यूं कहूं, मैं मेरी छोरी ब्याहण लाग रही, तन्नै क्या दिक्कत है? मधु ए! आड़ै बैठ। मेरी बात सुन, जेळ ना करवाऊं तेरी, ब्याह करूं सूं। आगी? आगी। कां का ब्याह करे है? हैं? खाट पे बैठ, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। अरे के हो गया भाई, बैठ जा, के हो गया? भाई कोनी यो, छोरा देख्या है मधु खातर, ब्याह करूंगी इसका। यो देख्या है मधु खातर? क्यों, इसमें के कमी है? हाथ पा रहे, अच्छा तकड़ा, ठाडा, लंबा, जवान सै यो। अरे हाथ पा तो हैं, फिर देखिए। अरे यो भी अच्छा क्या म्हारा, कम से कम अपनी बरोबरी का रिश्ता देखना चाहिए। बरोबरी नै जोड़ी का बटेऊ टोहणा चाहिए। फिर, हाँ भाई, क्या करया करे तू? भेड़ चराया करे, मन्नै पूछ ले। भेड़ चराया करे? हाँ। अरे, भेड़ चराणिये का ब्याह होगी मेरी बेटी का? हाँ। थारे कितने किल्ले क्याले हैं? कुछ कोना जी। किल्ले कोनी, लोगां के किल्ल्यां में चरावै सै। डरे ना, मैं हूँ तेरे गेले। देखिए लाडो, हैं? क्या हो गया बाबू? के कहण लाग रही तेरी माँ? छोरा देखे तेरी खातर, ठीक सै। बावली तो ना होगी तू, तेरा दिमाग चाल गया के? बावले थम हो रे सो। हम तो कोनी, मन्नै न्यू लागे गर्मी तै तेरा दिमाग चाल गया लागे। अरे किमे तो देख ले। मेरा किम्मे ना चाल्या, मन्नै ब्याह करना है छोरी का, और वो मैं करके रहूंगी। ना, ना। वो छोरा कड़ै है? तू तो करेगी, पर मैं मेरी बेटी का रिश्ता ये भेड़ बकरी चराणिये का ना करूं। तन्नै न्यू बेरा ना तेरी ना चालै। अगर इसका आगे बेइज्जती करवावै है। देख स्याणी, से हाथ जुड़वा ले, पर इसा मत करे मेरी बेटी के साथ, इसा मत करे। तेरा ब्याह ना करूं, तू बता, यो छोरा पसंद सै? ना लाडो, नाट जा लाडो। मेरे आंख्यां में आंख घाल के बता। माँ, तू जिस गैल ब्याह करेगी, मैं उस गैल करण नै तैयार हूँ। मधु, हाँ। के कहण लाग रही बेटी तू? ए न्यू तो देख ले, वो भेड़ बकरी चरावै है, करण नै तैयार सूं। हैं? अरे, बात तो पाछे बताऊंगी, तू बात के ले, यो बटुआ ले जा, इसमें रुपये हैं, और दो माला ल्या, और एक वो सेहरा ल्या। ईब खड़े पां? हाँ, ईब खड़े पां। देख रहा। ले आऊं माँ। नरेंद्र, अरे के करण लाग रहा तू भी? जा, जा तू। बाबू, चुप हो जा तू। बेटी, के चुप हो जा? देख, तेरी माँ नै कोड जुल्म करण लाग रही है। अरे, तू मान जा, मेरा हाथ जोड़ूं, तेरे पां पकड़ लूं, कहती है तो। पर न्यू बता, देख, वो भेड़ बकरी चराणिया, अर हम के, क्यों बेइज्जती करवाण लाग रही है? काम करणिया सै ना। न्यू कहा करे, बाबू, घर हीणा हो चाहे बर हीणा ना हो, छोरे में किमे कमी हो तो बता। अर कदे गरीब आदमी भी अमीर हो जाया करे। दो टाइम की रोटी तो खुआ ए देगा मेरे ती। लाडो, वो तो वही। किसी रोटी है? इनका के सै, के ना, के बेरा आपां नै। तावला ही लिया रे। भाई, मोटरसाइकिल मिल गई। अरे न्यू क्यों करे है तू? ढंग तै ब्याह तो कर ले। मैं जो करूँ ना, वो करण दे मन्नै। कोई रिश्तेदार है, कोई यारा प्यारा है, अरे किमे तो बुला। अरे ना दे, सांप ना घालां तेरे गल में। लाडो, देखी क्यों कर माला घाल लगी मेरी छोरी। पकड़। नाटती क्यों ना? ना बाबू, मेरी माँ जो कहूंगी वो ही करूंगी। पकड़। ना बेटी, गलत करण लाग रही मधु, मत पकड़, मत पकड़ मधु बेटी। छोड़ दे है के? देखिए, या तो माला छोड़ दे ना, ला रही है तू। या तो इस छोरी नै ब्याह कर देण दे ना, मेरा मरी का मुंह देखेगा, बोल। बाबू, वो सिर्फ रहने दो जी, फिर सोच लो, मेरा कोना ब्योंत। सोच राखी, घाल माला। पहले मैं थारे आगे हाथ जोड़ूं, मेरे तै क्यों? देख ले नहीं भी। एकदम तू घाल दे, घाल दे। घाल दे, घाल दे। घाल दे, घाल दे, तू भी घाल दे। तू कर रहा है। आज तै या तेरी बहू होगी। अर इब चाहे इसनै झूपड़ी में राखिए, चाहे चुबारे में राखिए, अरे हम ना आवां। कम तै कम पापण भगवान तै तो डर ले। भगवान तै डर लियो। और के? मन्नै कोई बुरा काम करया, छोरी ब्याही सै। भला भी ना करया तन्नै यो। अरे सुन, सासरे में रह के टेम काटना सीख लिए। पीहर तै बेटी की डोली उठ्या करे अर सासरे तै अर्थी। या बात सोचिए। एक बात बता तू, अरे ब्याह में कोई यारा प्यारा, म्हारे के जमा ए धरतिया में अटक रहे हैं। बाबू, ध्यान राखिए अपना। लाडो, के ध्यान राखूं बेटी? मैं कह्या करदी ना, किस्मत में जो लिख्या है, वो ही मिलेगा। हाय लाडो। या ही मेरी किस्मत है। लाडो, या के किस्मत होई है, हैं? देख, आज म्हारा सबके मुंह दी आस थी, अर अपनी बेटी का ब्याह अपनी मर्जी तै एक बाप नहीं कर सके। के किस्मत होई लाडो? हैं? और के करां बाबू इब? बस बेटी, बस, रो मत। तू ध्यान राखिए अपना। ध्यान सै बेटी, के ध्यान रखना रह गया? लाडो, तू ठीक तो रहिए, बस अपने बाबू की इज्जत राखिए बेटी। मेरी चिंता ना करिए बाबू, मैं अपनी हद में ही रहूंगी। ठीक सै बेटी। न्यू कहा, जो किस्मत में लिखा ना, वो ही होगा। अर आज वो ही हो गया। इतना बुरा तो नहीं करा था मधु हमने किसे का। किस्मत तै फालतू कोनी मिला बाबू, आपां चाहे कितने हाथ पां मार ल्यां। बेटी। ऊपर आले ने जो लिख दिया, वो है। और मेरी तकदीर में यो है। कि म्हारे आपां इसने कोनी बदल सकते, किम्मे कर लेवां चाहे। ऊपर आले ने म्हारे बाबू बेटियां की किस्मत इतनी खराब लिख राखी सै कि जो हर डंग पे एक दुख लिख राखा है। बाबू, दुख के पाछे सुख भी आवैगा। रात के कदे सदा रही है? सवेरा भी होया है, तो मेरा भी होगा सवेरा, कदे तो आवैगा। अपनी किस्मत में सवेरा कोनी बेटी, अपनी किस्मत में काली रात है। ना बाबू, देख लिए तू। आज ताईं तो वाए रात चाली आण लाग रही है बेटी, कदे सवेरा होया ए ना है। ऊपर आले के घर देर है बाबू, अंधेर कोनी। कोई ना बेटी, तन्ने कहवै है, किस्मत में लिख राख्या वो मिलेगा, अर वो मिल गया। लाडो, अपना ध्यान राखिए, our new कह्या करे, कमा के खाणा में किसी शर्म। कोई ना बेटी, इनके गेल रह के इनका जिसा काम है वो करिए अर इज्जत तै रहिए बेटी, अपने बाबू की इज्जत राखिए लाडो। बस तेरे बाबू का मान मत ना मारिए बेटी कदे। कोनी मारूं बाबू। बस मन्ने मेरी लाडो पे विश्वास है, अर तेरा बाबू हर टाइम तेरा साथ खड़ा है, चिंता ना करे लाडो। जित भी याद करे तेरा बाबू जरूर आवैगा, अर मैं आंदा रहूंगा मेरी बेटी तो। पर बेटी, किस्मत में यो ही लिख राख्या है, तू कह्या करे किस्मत। या है तो। इब थम अपनी किस्मत ओड़ आजमाइयो। पर बेटी, जाओ। तेरे बाबू की किस्मत में तो रोणा लिख दिया। जा, सदा सुहागण रह। ले माँ। रो ले बैठ के। तन्ने यो के करया? छोरी ब्याही सै। अरे, मरी ना सै वा। हाँ, नीचे बैठ गया। खटली पे बैठ जा, खड़े हो गए। अरे, म्हारे तै भी भूंडी कर दी मेरी बेटी। खड़े हो। म्हारे तै भी भूंडी कर दी। हाँ, लत्ता और बिछा ले के, गोसा गाल दे बाहर ना के। अक मेरी छोरी मर गई। फिर कम तै कम ब्याह तो ढंग तै कर ले। घणा ना बोले। बुलावा है। घणा जी करे ना, तो ओड़े ही मिल आइए, आड़े ना आवा एक दिन भी। के कहेंगे लोग, छोरी बेच दी तुमने। बेच क्यों दी? बेचण का वो टाटा बिड़ला सै, अक रुपये दे देगा। बेचण तै भी भूंडा कर दिया रे, ऐसा नहीं करना चाहिए। धूमधाम मचानी है ना, अपने छोरे के ब्याह मचाइए। चल बेटा, रोटी खाओगे। हाँ, रोटी खा ले, तू भी आ जा। खा लूंगा मैं भाई, खा ली रोटी। हे भगवान, यो सब मेरी बेटी नै अर मन्ने के बुरा करया था रे? किसका के बुरा करया था? जो या लुगाई मेरी बेटी का इसा काम करया उसने। एक भेड़ बकरी चराणिये कै मेरी बेटी ब्याह दी। कदे सपने में भी नहीं सोचा था। के के आस लगा रहा था, मेरी बेटी नै यो दूंगा, वो दूंगा। अर इस लुगाई नै सारे सपने एक मिनट में तोड़ दिए, सब चकनाचूर कर दी। सब आज तै जो कर दिया ही, सब कुछ सहन करदा है। अर लक्खी, आज तो मरण आला ही काम कर दिया इस लुगाई। देखो जी, हो सके तो माफ कर दियो, मेरी इसमें कोई गलती कोन्या। आपकी माँ ने हांगे तै ब्याह कर दिया। कोई ना, इतना ना सोचो इस बारे में। अरे मन्ने तो आपके नाम का भी कोन्या बेरा इब ताईं। मेरा नाम तो मधु है, पर इतना ना सोचो आप। जो अपनी किस्मत में लिखा था ना, वो बणी है अपने गैल। बात तो तेरी ठीक सै मधु। देख, यो है अपना उज्जड़ खाना। इब आगे की जिंदगी आपां नै आड़े बिताणी है। चाल, घाम में भी क्यों जलै, कम तै कम तिरपाल नीचे बैठ जा। देख, खटोली भी कोन्या बैठण नै, आड़े टाइम पास करना पड़ेगा। अरे मैं तो तन्ने इब्बे भी समझाऊं हूँ, तू उल्टी चली जा। मैं घणा दुखी आदमी हूँ अर घणा मजबूर हूँ, गरीबी नै घणा सता रख्या हूँ मधु। मैं उरे तै उल्टी कोनी जा सकती। क्यों? मेरी माँ ने एक बात कही थी, अक बाप के घर तै बेटी की डोली उठ्या करे अर पति के घर तै अर्थी, तो उरे तै तो मेरी अर्थी उठेगी, न्यू तो मैं पीछे कोनी हटूं। देख, सारी जिंदगी का सफर मेरी गेल्या तेरा कट्टे कोन्या मधु, तू चली जा, चली जा, फायदे में रहेगी। फायदा नफा मेरा इब आड़े है। जिसा भी होगा गुजारा, मैं गैल करण नै तैयार हूँ। आड़े खाण नै नाण नै कुछ कोन्या मधु। दिन सदा एक से कोनी रहा करे। जो आज है, उसतै कल बेहतर मिलेगा आपां नै। कुछ बेहतर ना मिले। 25 साल की उम्र हो ली, ये दिन देखते देखते। छोटा सा था मैं जब छोड़ के मेरे माँ बाबू चले गए थे। अर मेरे माँ बाबू का कर्जा इब ती तारण लाग रहा हूँ। जब 50 रुपये कमाऊँ हूँ, अंते उसा न लाला खोस ले है। कई बार तो भूखा सोणा पड़ जा है। मेरा एकले का ना पेट भरण पाता, मैं तेरा कितना भरूंगा? थम भूखे मरोगे तो मैं भी भूखी मरूंगी गेल, थम खाओगे तो मैं खा लूंगी। ठीक सै, जब तेरी या सलाह है तो ठीक है, कोई दिक्कत ना है। इतना ना सोचो, किस्मत का, भगवान ने जो लिख दिया वो समझ के अपना स्वीकार कर लो। देख, बात तो घणी कर ली आपां ने, इब मन्ने नू बता दो किमे खाण पीण का राशन सै कि नहीं, ले मैं बना दूं किमे। ये पीपे में देख लिए, थोड़ा बहुत चून पड़ा हो तो। ठीक सै तो मैं बनाऊं। तार दे नहीं, क्यों गर्मी मरण लाग रहे हो। ले, इतने मैं लाकड़ी और गोसे का इंतजाम कर दूं, चूल्हा बाल के, और तू दो रोटी खा लिए, एक तू खा लिए, एक मैं खा लूंगा, इसा ही चून पाओगा इसमें। ठीक सै। ठीक सै। देख, ब्याह के न्यू होया करे, ज्यूकर मेरा होया। गरीबी भी बेरा नी के के करवा दे। चाल संजय, लेके मैं लाकड़ी, गोसा गासा के अंदर देख के रोटी तो खाणी ए पड़ेंगी। ले, इनमें क्यों दुखी हो रही सै? इन तै बळेगी बढ़िया आग। इन्ने तोड़ के। कई देर हो ली, मन्ने तो न्यू ए सीक फूकण लाग रही सूं। ना, देख। ये बाल ले। ये बळेगी। मेरा आग बालने का बहुत तगड़ा एक्सपीरियंस हो रहा है। पूरे 12 साल हो गए न्यू फूक फूक के खाई है। ये हाथां में छाले पड़ रहे हैं। कोई ना, मैं बना दिया करूंगी। देख, सीख भी कोन्या बळती बावली पे, न्यू बळ्या करे, ये न्यू देख, न्यू बळ्या। कोन्या पकड़ी आग। पकड़ लेगी, पकड़ लेगी। ले, तू घाल ले रोटी, मैं बैठूं इतणै। बैठ जा इतणै। रोटी राटी तो खा ली, ये मेरे तै नू बताओ, किस तरह काम करया करो, कोड़ बै जाया करो, कोड़ बै आया करो? काम तो के है मधु, या रेहड़ी है, इसने ले जाया करूँ, थोड़ी सब्जी ढो दिया करूँ उसकी, बनिया की। अच्छा। ओ कदे किमे दे दे 100-50 रुपये, कदे ना देता। फिर 100-50 में तो के काम चल रहा है, खुद का ही किमे करना पड़ेगा आपां ने। मैं तो अनपढ़ आदमी हूँ, मैं के करूँगा मधु, तू पढ़ी लिखी होगी। पढ़ तो रही हूँ मैं, फिर उस पढ़ाई का नहीं कोई फायदा कोनी रह रहा। क्यों मधु? क्योंकि एक टेस्ट देना है और उस खातर कोचिंग लेनी पड़ेगी और खर्चा बहुत आओगा और इतना अपना ब्योंत है नहीं। खर्चा? कितना खर्चा होगा मधु? खर्चा तो कई हजार का आया होगा। और फिर मेरा सपना था एसडीएम बनने का, कोनी, कोई सपना पूरा कोनी होगा। क्यों ना हो सपना पूरा? अगर इंसान उस खातर मेहनत बहुत करनी पड़ेगी। तो मेहनत करेंगे ना, हम दोनों मिलकर करेंगे मेहनत। चिंता क्यों कर रही है? मन्ने कोई 5-4 हजार की बात कोनी रुपया की, कम से कम 1-2 लाख रुपया खर्चा लगेगा। कोई बात कोना मधु, जब तक मैं एकला था, जब तक न्यू सोचा करता अक संजय, तेरा आगे पाछे कुछ कोना, ज्यूकर कट रही है जिंदगी, कटण दे। लेकिन इब मेरी गेल्या तू है ना, अर तेरा सपना मेरा सपना है मधु। मैं पूरी मेहनत करूंगा, चाहे मन्ने कुछ करना पड़ जा, पर मैं तेरा सपना अधूरा कोना रहने दूं। ना जी, किसी बात करण लाग रहे हो आप? मन्ने आपकी हालात का बेरा है अर मैं आप पर बोझ कोनी बनना चाहती। मैं बस नू चाहूँ, आपां रल मिल कर काम करां अर अपना गुजारा नू ही होता रहे। किसी बात करण लाग रही सै मधु, जिंदगी तो तेरे आने तै पहले बोझ थी, इब तो म्हारे भी अच्छे दिन आओगे। तू चिंता मन्या करे, मन्ने चाहे कुछ करना पड़ो, तू कोचिंग भी लेओगी अर एसडीएम भी लागेगी। तेरा सपना ये मेरा सपना बन गया। ना, जिद ना करो। जिद आली बात कोना मधु, अगर तू मन्ने अपना माने है ना, तो तू पढ़ाई कर और पूरे दिल तै कर। ठीक है, मैं पूरी मेहनत करूंगी और एसडीएम बन के ही दिखाऊंगी एक दिन। अपने भी हालात बदलेंगे। ठीक सै, तू इतणै थोड़ी बार आराम कर ले। एक बार मैं देखूं। बाणिए धोरै कोड़ बर जा के आओगे? सांझ सी नै जाऊंगा, तू कर ले आराम। ठीक। उफ, कितनी गर्मी हो रही है उरे तो। ओहो। क्यूकर सीळे चूल्हे बैठी है? सारा काम कुम निपटा लिया, बैठ गई फिर। देख, तू कहो थी ना, तन्ने एसडीएम वाली कोचिंग लेणी है। भूले कोनी उस बात ने? मैं भूलूं कोना, मन्ने घणी मेहनत करी। अर के मैं, मेरा एक डब्बी बन गया था, साइड वाली दुकान वाला, उसका घणा ही काम करया और उसने पैसे भी उधारे दे दिए। इब तेरे सारे सपने पूरे होंगे। के जरूरत थी उधार लेण की किसे की? अरे कोई बात वो तड़काड़े मांगण खड़ा हो ना आवे, वो मन्ने विश्वास उस पे। ले, ये पूरे 2 लाख रुपये हैं, घणी मुश्किल ते लाया हूँ। अरे तू अपनी कोचिंग ले और अपनी पढ़ाई कर मधु। के जरूरत थी, या छोटी रकम कोनी, 2 लाख रुपये, ये 2000 कोनी। कोई बात कोना, जब तू कामयाब हो जाएगी ना, जब सारे वसूल हो जाएंगे, कोई दिक्कत कोना मधु, तू पढ़ाई कर। मैं एकली नै छोड़ के कोनी जा सकती, मेरे पे ना जा जा। तन्ने भरोसा कोनी के? इब तू मन्ने न्यू तोड़ेगी? मन्ने बहुत मुश्किल ते अपना भीतरला मजबूत करया है, मन्ने कमजोर मत पड़न दे मधु। तू मेहनत कर और अपनी पढ़ाई कर, अपना सपना पूरा कर। तेरा सपना पूरा होगा ना, मैं अपने आप कामयाब हो जाऊंगा। फिर भी कोई जरूरी कोनी। ना, जरूरी है। तू अपने खातर ना, मेरे खातर कर। मेरे खातर तो कर सके है ना। थोड़े दिन की बात कोनी, कम से कम 6 महीने लाग जाएंगे। चाहे 2-6 साल लागो मधु, कोई बात कोना। मैं हूँ आड़े, इसने मैं आप संभाल लूंगा और तू कामयाब हो। मेरे पै न्यू जाया तो ना जा, सारी हाण तो जाना पड़ेगा। देख, न्यू मना करे, जाना पड़ेगा मधु। ठीक है, तो जाऊंगी मैं। और अपने भविष्य का सवाल है। मैं तो अनपढ़ हूँ, कुछ कर को ना सकता, मन्ने तो सारी जिंदगी न्यू रहना है। हमने तो वो कर दिया जो और किसी के बस की बात कोनी। कोई बात कोना, तू कामयाब हो जाएगी ना, मन्ने सब कुछ मिल जाएगा, दुनिया की हर एक खुशी मिल जाएगी जब मेरी पत्नी कामयाब हो जाएगी। बस तो फिर चिंता ना करो, मैं कामयाब होके आऊंगी बेटी। हाँ, चाल, अरे मैं तन्ने, इब गाड़ी का भी टाइम हो रहा होगा, मैं तन्ने बैठा आया हूँ। सारी तसल्ली करके जब आए हो। हाँ, तो चाल, खड़ी हो ले। आजा। ध्यान रखियो तो अपना। हाँ, मैं ध्यान रखूंगा। और तू भी खूब मन लगा के मेहनत करिए। ठीक है, आजा। अरे नरेंद्र, अरे 2 साल हो गए छोरी ने ब्याहे। अरे कम से कम उसका बेरा ले लिया कर, दुखी सै सुखी सै, तमने माँ बेटा ने टपा तो इसी जगह दी वा, ब्याही कोन्या। बाबू, मेरे धोरै को टेम ना, अगर तन्ने इतना ए चाव है तो तू जाके बेरा पाट आया कर, मेरे ते कहने की जरूरत कोनी फालतू। मन्ने बेरा कड़े रह, कड़े नहीं रह सै। और इसका तो ये पाउस रहा छोरी बिना। घणा। मन्ने उसे दिन न्यू कहा था अक या उरे नहीं आओगी, तन्ने जरूरत हो तो उड़े जाके मिल आइए। झुग्गी झोपड़ी आला सै वो, के बेरा कड़े झुग्गी झोपड़ी घाले पाओगा। फिर झुग्गी झोपड़ी आला तो ब्याही नहीं है तन्ने ना, मन्ने तो घर बढ़िया घर बार देख रखा था। ब्याह दी, बोल के करेगा? मैं तो के कर सकूं हूँ? खर्चा टाला सै तेरा, 14 लाख रुपये लाग गए रे। आई समझ में? अपने बालक खातर इसे इसे रुपये की बचत करे जा। बहुत अच्छा, बहुत बढ़िया काम करे तने। इब आंख फूटी और पीड़ बाजी। तू उस छोरी ने याद करे, 2 साल हो गए उसका ब्याह ने, इस छोरे का ब्याह का कदे जिक्र करया सै? ना। अच्छा, मैं क्या करूंगा जब रिश्ते घर में तू करन लाग रही? लिया कोई झुग्गी झोपड़ी वाली इसका भी। हाँ, झुग्गी झोपड़ी वाली ले आऊंगी। इसने भी ब्याह दे। मिली कोनी कोई चाहवे के मैं झुग्गी झोपड़ी वाली ले आऊं इसके? बोल, मेरे बाबू का सपने देख। क्यों? छोरी भी तो झुग्गी झोपड़ी में ब्याह दी, जब तेरा आट ना हुई तो भी झुग्गी झोपड़ी वाली लिया होगी, तो क्या हो जाएगा? घणा नहीं बोल रहा कि मैं? हैं? मन्ने के बोलण दे सै? जब मन्ने ही बोलण देती तो आज यो काम ना होता। आज मेरी बेटी ना आवे जावे अड़े। मुंह तो सुथरा कोनी, बात तो सुथरी कर दिया कर। झुग्गी झोपड़ी वाला खातर मेरा सर फालतू सै। म्हारा मुंह भी तन्ने ही भूंडा कर दिया। पढ़ी लिखी ले आवां माँ। मैं दो आदमी में इज्जत थी, आज कोई बोलण ना देता। अब मन्ने तो देख राखी है छोरी, मेरे छोरे खातर पढ़ी लिखी, बीए कर रही सै। क्या ना तेरी मैं न्यू, मतलब न्यू तेरी उठ देखूं थी, अब के कहोगा यो छोरा खातर? हाँ, हाँ। छोरा ने तो बढ़िया जगह ब्याह होएगी। हाँ, ब्याह होगी। छोरी तै दुश्मनी थी, जो ब्याह दी झुग्गी झोपड़ी आला का। और अगले निमले मोटरसाइकिल देंगे, वो घणा खड़का करन वाला। हाँ। बुलेट बाबू, बुलेट। बुलेट है। अरे, किसे कने बुलेट लेण लाग रे, तुमने माँ बेटा ने बुलेट दई भी थी के? शर्म तो नहीं आती तुमने इसी बात कर दिया नहीं? बोल। म्हारी बराबरी करेगा वो। बकवास मारे सै। तन्ने तो बातें बहुत आण लागी। छोरी का इस घर में कोई हक कोन्या था के? के हक सै? ब्याह दी थ्या दी, उसकी किस्मत है। बस। हाँ, बस। हाँ। तेरे जिसी माँ सब होण लाग जाए ना, तो इन बेचारी कन्या का के माँ न्यू खराब माटी रहनी है। अरे हो रही है। तेरे जिसे बाबू हो जाए ना, तो घर लीलाम हो जाए, छोरियां ने बहन देण। तेरा इसमें बात, तन्ने वो बेटी तो कम से कम दुनिया तो देख लेण दी, अर तेरे तै भी चंडाल सै जो बेटियां ने दुनिया ना देखण देती, कदे को कोख में मरवावै है अर को जामते ही मरण खातर फेंक दे है। स्यान मान मेरा, अक 9 महीने पेट में राख ली, पाल दी, पलोस दी, पढ़ा दी। हाँ। और ब्याह दी। पढ़ा दी। हाँ, हाँ। इतना स्यान मान, तन्ने बेटी कहण नै सै ना। हाँ। इसतै अच्छा पेट में ना राखती ना, कोख में मरवा दे। मन्ने ना बेरा था अक मेरे छोरी होवेगी। ना तो तू यो काम भी करवा देती। हाँ। तेरे बरगी पापण है, पर कोख में बेटी मरवा के चैन ना पाती। मेरी बात सुन। औलाद खातर तरस जा हमें। मन्ने उसतै कोई द्वेष कोनी। एक ए बात चुभै मेरे उसकी। वा 10 साल की थी ना, जब न्यू कहण लागी थी, "मेरी किस्मत, मेरी किस्मत, मेरी किस्मत।" किस्मत ए देखूंगी उसकी मैं। देख ली। हाँ, देख ली ना तन्ने उसकी किस्मत। हाँ, देखूंगी उसकी किस्मत, उसने रोटी दे जाएगी के। और फालतू ये आड़ै पंचायत ना करे, के तो तू इसके धोरै बैठा सै, अपना काम क्यों नहीं करे नी? एक बात बता। फार्म भर के आया था नौकरी आले, के रहा? ये पेपर आण के मैं आऊंगा। ठीक सै। आण के 15-20 दिन में एडमिट कार्ड आऊंगे। हाँ, ठीक सै, अपनी प्रैक्टिस में आया कर। छोरी ने बूझ जे जी, ये इससे की करवाई जी प्रैक्टिस। तन्ने छोरी का ब्याह झुग्गी झोपड़ी आला करके ना इस माँ शब्द का कलंक लगा दिया। छोरा तो मेरी वंश बेल चलावेगा, हाँ। मेरा वारिस है। और छोरी? छोरी बिगाना धन था कई। छोरी बिगाना धन ना होती रही, छोरी ने दो दो घरां की चिंता रहे, उड़ै ससुराल की और अड़ै पीहर की। हाँ। हैं? ते एक बात बता, तन्ने तो इतनी सोच सै, अक 2 साल हो गए, तन्ने कदे वा मिलण आई सै के, 2 साल हो गए? तू आण भी देती उसने? क्यों? हैं? आए पाछे मैं उसके पाँव पड़ूं सूं। तेरे डर की मारी ना आती वा। हम के धक्का मारां बाबू उसके घर ना आ जाए तो? जब तेरी माँ ने ये बात पहली कह दी, तेरा आड़ै आणा जाणा ही नहीं पाछै, तो के करणा होती बेचारी? इसी हेजली तो थी बाबू की, बाबू धोरै मिलण आवे। मेरे गेले फालतू माथा तो मारो ना। ना माँ, इतना जी करे उसका मिलण का, तो बाबू ने बुला नहीं ले रखी फोन करके। हाँ, हाँ। अरे। आजकल ना उसके धोरै फोन कोनी, वो ही गरीब था। और एसटीडी भतेरी लाग रही, जणा जणा धोरै फोन सै। क्यों ताने मारण लाग रही है? जिसा करया है, उसा भरोगे। देख लिए, इसका फल तमने एक दिन जरूर देगा भगवान। हमें भरांगे ना, हमें नरक में जावांगे, तू सुरग में जाइए। हाँ। तेरे लिए टांग पकड़ के चढ़ जावांगे सुरग में। हम नरक में मेरी छाती पर सर दम करण की जरूरत कोनी, काम सा तो कर ले ना, इस छोरा का दिमाग खराब करे। ठीक सै, के कहूँ हूँ? के कहोगा? तू तो मान ले रे, तेरी तो भाण सै, हैं? तो बाबू, मेरे तो इतना टाइम कोनी, मैं उड़ै जार मिल के आऊं। अरे और भी काम भतेरे रहे मन्ने। ऊपर तो देख, सलूमण का त्योहार आण लाग रहा है, पोंची बंधवा के आओगा तेरी बेबे कन, कितना अच्छा लगेगा। तो उरा आ जावा। उरा कोनी बड़न देती तेरी माँ, क्यों तेरे बाबू के दिल ने दुखी करण लाग रहा है? मेरा कोनी समझ में आवे तेरी बात, ठीक सै? हाँ, बाबू वाली तो क्यों होंगी, तेरी माँ वाली बात हम चालिए बेटा, चैन पाओगा। मेरी माँ गलत कोनी कहंदी, ठीक सै? वो भतेरी का छोरा बुलावे, जा। ठीक सै, जाऊँ मैं। जा भाई, कदे भतेरी आला और कदे। रोटी खानी है तो खा सके, और नहीं जा, छत पर आराम करने में दोफारा हो रहा। ले, तू आराम कर, म्हारा नसीब में तो रोटी कड़ै सै। हाँ। पापण पहले तो छोरी इसी जगह टपा दी, अरे बंदा बड़ा ना देती। और चूरमा चूर के ने किमे खुआओगी और किमे बाबू का पल्ला बांध देगी। अरे बैरण, 6 महीने की कह के गई थी, अर आज पूरे 2 साल हो गए, तन्ने शान तक नहीं दिखा ली। अर इब तई जितने जानकार हैं, ये भी ताने मारण लाग गए। और पढ़ा ले, भाजगी। मधु, तेरे तै या उम्मीद तक कोन्या थी। अरे तन्ने कम तै कम एक बार न्यू तो देखणा था, मैं मरूँ हूँ अक जीऊँ हूँ, कम तै कम राजी खुशी का बेरा लाग जा। अक तू किस हाल में है। धोखा करा तन्ने मेरी गेल्या। असल में मैं तन्ने के कहूँ, मेरी तो किस्मत में धोखे लिख रखे हैं। पैदा होण ते धोखे खाण लाग गया था। अरे यो टाइम आ गया, तेरी जिंदगी में सुख सै कोना संजय, अपना काम करे जा। कौन है तू? अरे, मैं सपना तो दिखण लाग रहा। सुपना कोनी दिखदा, मैं खुद आंख्यां आगे खड़ी हूँ। तू आ गई? आ गई। अरे, तू सच्ची में आ गई? अरे, चलो तू आ गई, ना तो सब न्यू कहा करते, छोड़ गई तन्ने एकले ने, भाज गई। मन्ने बेरा नी के के सुण्या सै, पर भगवान का लाख लाख शुक्र है, तू उल्टी आ गई। नू किस तरह छोड़ जांदी मैं? इतनी मेहनत जो करी थी थमने मेरे पीछे, मैं जाया थोड़ी जाण दूं। और तन्ने एक बार भी मेरी याद कोनी आई, एक बार भी न्यू कोनी देख्या मैं किस हाल में जींदा होऊंगा। अरे मैं जीऊं भी सूं अक मर गया। किसी बात करण लाग रहे हो, याद क्यों ना होगी? थमने तो मेरे खातर वो करया है जो शायद माँ बाप भी ना करते हों औलाद खातर। तन्ने एक बार आके देखणा तो चाहिए था मधु, मेरे दिल में शांति हो जाती। आके मैं किस तरह देखूं? और जै उरै आ जाती तो जिस काम खातर भेजी थी, जिस काम खातर इतने रुपये इकट्ठे करे थे थमने, वे बेकार चले जांदे। अच्छा, तू तो पछाण में भी ना आई मेरे ते। नई ड्रेस, कती तेरा तो हुलिया ही बदल रहा है। तो फिर इब अपने हालात बदल गए, ये आले थोड़ी रहे हैं। और इब के हो गया? जो पेपर मन्ने दिया, वो क्लियर हो गया। अच्छा, शुक्र है परमात्मा। बन गई मैं एसडीएम। हैं? एसडीएम बन गई तू? हे भगवान, हे भगवान, मैं क्या सुणन लाग रहा हूँ? इब ये बर्तन धोण की कोई जरूरत कोनी, अर ना इस जगह पर रहण की। और कित रहवांगे मधु इब हम? इब अपने घर में रहवांगे। अपना घर? अरे अपना यो तो घर है, और कित रहवांगे? अपना घर ले लिया मन्ने। हैं? तूने घर भी ले लिया? 2 साल मन्ने क्यां तै लाग गए और। घर भी ले लिया? अरे मेरे तो बताई भी नहीं। करण में तो टाइम लग गया इतना। अरे मेरे तो बताई भी नहीं। बता देंदी तो इब या खुशी किस तरह देखूं और। मधु, हाँ। मन्ने बहुत प्राउड फील हो रहा है अक मैं एसडीएम का पति बन गया। अरे भगवान, तेरा बहुत बहुत शुक्रिया, शुक्रिया। मन्ने जितने ताने सुने थे ना, आज मैं कामयाब हो गई, मेरी पत्नी कामयाब हो गई। इब कोई भी ताना सुणन की कोई जरूरत कोनी। बहुत कुछ सहन कर लिया, जो बीत गया। इब अपनी नई जिंदगी शुरू है, बस। मधु, तन्ने इस दुनिया में आज एक नई मिसाल कायम कर दी के अमीरी गरीबी कोई मायने ना रखती। अगर इंसान दिल ते साथ निभावे ना, तो कुछ भी कर सके है, कुछ भी कर सके है। आज मन्ने अपने आप पर गर्व महसूस होवे है कि मन्ने जो गर्व तो मन्ने महसूस हो है कि आप मेरे पति हो। मन्ने तो मेरा फर्ज निभाया था मधु, वो तो तेरा दिल जाणे है कि मन्ने जो करा उसका फल, अर तन्ने जितनी मेहनत करी। अगर थम मेरा साथ नहीं देओ और तो के मैं आज उरे खड़ी पाऊं और? पागल, एक पति पत्नी का साथ नहीं देवेगा तो और कौन देवेगा इस दुनिया में? इब तक आपने मेरा साथ दिया, इब मेरी बारी है। इब आपने कुछ करके दिखाना है। जिस तरह मन्ने करके दिखाया है, न्यू इब आप करके दिखाओगे दुनिया तै। मधु, मैं तो अनपढ़ सूं, मैं क्या कर सकूं हूँ? वो बाद की बात है, इब इन बातां ने छोड़ो और अपने नए घर में चालो, जो मन्ने थारे खातर लिया है। अच्छा। और मैं लेण खातर ही उरे आई हूँ। अच्छा। हाँ, चलो। यो फिर यो आड़े सारा सामान? इसने पड़ा रहने दो। सारा सामान भी नया ले लिया? सब कुछ नया। अच्छा। नए सिरे ते जिंदगी शुरू करांगे अपनी। ठीक है। पुराना कुछ भी नहीं होगा इब। ठीक सै मधु। चलो। चलो। मैं न्यू कहूं थी। के? मेरी तो छुट्टी सै आज की। अब थम जा आओ और उन वर्करां ने संभाल लो। हाँ ठीक है, वो एक बिल्डिंग का और काम चल रहा है उड़े, उस साइट पे भी जाना है। टाइम में तो टाइम काढना पड़े है, टाइम घाट सै, तन्ने बेरा है। संभाल लियो दाऊ तरियां, दाऊ काम करे कि नहीं करदे। तन्ने भी कोई जून में छुट्टी ना मिलेगी घूमण चालें तो? कोनी मिले। क्यों? काम ही इतना है। काम के चक्कर में नी, अपने टाइम घाट मिले है। मैं उड़े साइट पे बिजी रहूँ हूँ। कोई ना, मैं देखूंगी कोशिश लीव लेने की, जब दे देंगे तो हफ्ता 10 दिन की। चलो, तू कोशिश करिए। और मैं न्यू कहूँ था, हाँ। एक बार उड़े थारे घरां भी फोन कर ले, मेरा तो कोई आगे पाछे सै कोन्या, तो मम्मी पापा तै पूछ ले, ठीक सै कि ना सै, तन्ने याद तो आंती होगी। किसी बात करो, याद ना होंगे, माँ बाप है मेरे। वही तो। करके देखूंगी ले मैं फोन। देखिए, नंबर काढ के अपने ल्या, गाड़ी चाबी दे दे, जाऊँ मैं। जाओ। ध्यान रखिए। थम भी रखियो। ठीक सै, कोई दिक्कत ना है, हैं? जाओ फिर। जाऊँ मैं। चल, चल के देखिए, तेरी आँख पाटी की पाटी रह जाएंगी, इतना ठाडा घर सै। चल ना, मन्ने तो चलना तो लाग रहा, न्यू भी कोन्या, को गाड़ी गुड्डी कर ले, अगला इतना बड़ा काम है, पैदल घसण लाग रही। सुन, शुक्र मान, मैं तन्ने गेले ले जाऊं ना, मैं एकली भी बात करके आ सकूं। रांड लुगाई है वा, उसके एक ए छोरी सै। फिर? उसका सारा धन अपना ही सै। तन्ने तो बस ये देखे हैं, हैं? धन के लालच में तो तन्ने उस छोरी तै कुछ ना दिया, उसकी जिंदगी खराब कर दी। अरे इब इस छोरे की खराब करेगी। जिंदगी खराब क्यां तै होगी सबकी मैं? दूसरे के टुकड़ियां पे पलण की टाल कर। नमस्ते। नमस्ते भाई। नमस्ते। नमस्ते भाई। तेरी जान पिछाण का है के यो? मेरी जान पिछाण का क्यों होता? पहचाना नहीं मैं आपने? ना भाई। हम क्यों पहचानां थे भाई तन्ने? मैं मधु का हस्बैंड है, आपका दामाद है। मधु का हस्बैंड? यो के कहण लाग रहा है? वो तो जी, ये तो गरीब सा आदमी है, आप तो कति जेंटलमैन हो रहे हो। वो तो रेवड़ चराया करे, तू और मधु का हस्बैंड। आप ठीक कहो हो, आपने जिसके ब्याही थी ना, वो टाइम कुछ और था, वो संजय दूसरा था। देख ले। जब टाइम बदल गया। देख ले, देख ले, तेरी छोरी उसने छोड़ के इसके गैल लाग गई। ना जी, आप बहुत गलत समझ रहे हो। मधु तो घणी अच्छी सै, अर किस्मत बदलते टाइम नहीं लगता। चल, आड़े किस्मत का रोला है। कोई ना जी। मैं संजय हूँ। उस टाइम पे मैं गरीब हुआ करता, लेकिन पूरी बात आप घरां चलो, उड़े बेरा लागेंगी। आपकी बेटी तै मिलो, न्यू धोरे धोरे के कोना जाण दूं आपने। चाल। घरां? हाँ। तेरी झोपड़ी में? कम से कम। झोपड़ी कोना, एक बार आप चाल के तो देखो। एक बार झोपड़ी में चाल पड़ांगे, छोरी तै तो मिल लेंगे। न्यू कर, तू छोरी तै मिल्या और मैं अपणा घरां जाऊं सूं। घरां कोनी, चाल स्याणी, आज या बात तो मान ले कम से कम। चल। ठीक है, आप चलो, और आपकी बेटी मधु भी आप तै मिलके घणी राजी हो जाएगी। अर वा तो आज तड़के जिक्रा कर रही थी, अक मैं एक बार माँ तै बात करूंगी। एक शर्त पे चलांगे हम। बताओ। हम तेरे घर का पाणी नहीं पीवांगे ले। कोई बात ना, पाणी मत पियो, लेकिन एक बार ने तो बेटे घर का पाणी और चाय ही नहीं पीणी चाहिए। ना, मैं कोनी पीऊं बेटे आला का। पड़ो एक बार आप। कोई ना, चल बेटा, एक बार चल। कित ले जाएगा यो? देखो। किधर रहते हैं? अपना घर छोटा सा है जी। देख, इसका घर कड़ मेरी बेटी के तो मौज में होगी, है ना? आ जाओ। चल बेटा, एक बार मधु तै मिला दे मन्ने बस। मधु, मधु। हाँ। देख कौन आए? कौन आ गया? बाहर आ। देख। मधु। बाबू। लाडो, ठीक सै ना तू? मैं ठीक हूँ, तू ठीक है ना? हाँ, ठीक। आए, तू रोण क्यों लाग रही है? देख, अरे तेरी माँ भी आई है बेटी। माँ। ठीक है? हाँ, ठीक। हाय मधु। थम उरे किस तरह? बेटी, हम तो तेरे भाई खातर छोरी देखण जावां थे। हमने संजय मिल गया रोड पे, और संजय ने बताया, फिर हम गाड़ी में बैठ कर आ गए। सही करया बाबू, थम आ गए। मैं तो खुद थारे तै मिलण की सोच रही थी, आज फोन नहीं करूं। और हे लाडो, बस मेरी बेटी ने देख के इतना राजी हो गया मैं तो। और तो बात ठीक सै, न्यू बता, किराए नै रहो के थम उरे? ना माँ, यो अपना ही घर है। अपना घर सै बेटी? हाँ, खुद का घर है यो। यो सब किस तरह है बेटी? थारी बेटी एसडीएम है बाबू। हैं? एसडीएम? एसडीएम। है लाडो, मेरी बेटी इतनी बड़ी अधिकारी बन गई। शाबाश। थारे आशीर्वाद तै अर इनका साथ तै बन गई बाबू। देख ले, देख ले मधु, कह्या करते ना, ये सब किस्मत का खेल है, किस्मत में लिखा उसने कोई नहीं टाल सकता। या आप तो एसडीएम बणी है बणी बाबू, इसने मैं भी इस शहर का सबसे बड़ा बिल्डर बना दिया। चलो बेटा। तीन साइट चल रहे हैं मेरी आज। अच्छी बात सै। अरे देख ले, देख ले, तन्ने एक भेड़ बकरी चराणी की मेरी बेटी ब्याही थी, अर इसकी किस्मत में लिख रखा था ना, अमीरी भोगणा। देख ले, अमीर घर में आ गई। जिसका बुरा इंसान करे ना, उसका भला भगवान करया करे, उसका भला भगवान करया करे। ठीक कहे स्याणा, मैं तो न्यू सोचा करदी कि मैं ही सबकी किस्मत लिखूं, पर मन्ने न्यू ना बेरा था, मेरे तै ऊपर भी और किस्मत लिखण आला बैठा है। अरे बेटी। बेटी, आज तन्ने साबित कर दिया कि आदमी ने कोई घर तै काढ़े ना, तो उसका हाथ की रोटी और रोजगार छीन सके, किस्मत। उसकी किस्मत नहीं छीन सकता। मन्ने तेरे तै बहुत बुरा करया, बुरा व्यवहार करया और कदे माँ आला प्यार ना दिया, पर मन्ने न्यू ना बेरा था कि तेरी किस्मत इसी चमक जाएगी कि एक भेड़ बकरी आला तै अर इतना बड़ा बिल्डर बन जाएगा और मेरी बेटी एसडीएम बन जाएगी। मन्ने माफ कर दिए बेटी, हो सके तो माफी मांगण लायक तो कोनी। हाथ ना जोड़े, रो ना। अगर तू उस दिन यो काम नहीं करती। अरे बेटा, मन्ने माफ कर दिए। ना, आप किसी बात करो। मन्ने तो तू गरीब समझ के। अर मेरी बेटी बार बार न्यू कहा करदी कि मैं अपनी किस्मत का जो लिखोड़ा उसने भुगत ल्यूं। इसकी किस्मत देखण खातर है। और उस दिन तू गरीब समझ के और मेरी बेटी ब्याही थी। माँ। मन्ने ना बेरा था कि मेरी बेटी के साथ साथ तेरी भी किस्मत चमक जाएगी। मेरी बेटी की किस्मत ने, एक मेरी बेटी की किस्मत ने दोयां की किस्मत बदल दी। और तेरा वो बेटा जिसते तू इतने लाड प्यार ते राख्या करदी, खुद कमा के खुआवै सै खुद। और मेरी बेटी आज कितने लोगां की सेवा करण लाग रही है, कितने लोगां ते रोजगार भी दे रखा होगा, हैं? माँ, इब तो तू मेरे ते प्यार ते बात करेगी ना? हाँ बेटी, मैं प्यार ते तो बात करूंगी। फिर मैं जो तेरे पर अत्याचार करया है ना, उसने मैं अपने आप ने कदे माफ ना कर पाऊं। भूल जा जो होया, पिछला सब कुछ भूल जा। किस तरह भूल जा बेटी? आज तेरी माँ तेरे भाई के रिश्ते खातर न्यू भटकै है। क्यों? वो बिगड़ गया कती, कदे उसने कोई काम नहीं करया, नशे पते और काम का हाथ नहीं लगाणा, उसका कौन रिश्ता करेगा? और तेरी माँ उसका रिश्ता ढूंढते हांडै है। सब ठीक हो जाएगा बाबू, भाई भी सुधर जाएगा। बस लाडो, सदा दिन एक से कोनी रहवैं बाबू, या बात याद रखो। किसे ने ठीक कही थी, जिसकी बेटी सुखी, उसके माँ बाप का जन्म सुखी। अर लाडो, तू सुखी है, तेरा बाबू आज कती सुखी है। तन्ने देख के आत्मा सीळी होगी बेटी। चल आई। कित जाओ हो? मधु भी चल लगी अपने गेल्यां घर ने। हाँ, चलूंगी। चल बेटी। ना बेटी, तू एक अमीर आदमी की घरआली है। ना बेटी। इसकी घरआली तै पहला थारी बेटी हूँ माँ मैं। हाँ जी। उस चीज ने किस तरह भूल जाऊंगी? आप कहो तो 2 दिन मधु ने ले जावां। कोई बात ना जी, आपकी लड़की है, 2 दिन के, चाहे 4 दिन रह आवैगी, इनकी मर्जी है। अरे आए थे, चाल पड़े, किमे चाय पाणी का, हाँ। रोटी पाणी खाए बिना हम कोन्या जाण दें। ना बेटा, न्यू कहा करें, बेटी के घर का माँ बाप खाया पिया नहीं करते। पुराणी बात हो ली, हो गए, हाँ। जमाने, इब तो जी। जमाने नहीं गए बेटा, लोगां की सोच गई। कोई बात नहीं। वो जमाना है, वो दिन रात है, बस लोगां की सोच बदल गई। चल लाडो, तू ही म्हारी गेल्यां चाल, अर बेटा 2 दिन पाछे लेण आ जियो मधु ने। ले, गाड़ी ले जा यार। चल। ध्यान रखियो। हाँ, मैं साइड पे चला जाऊँ, मोड़े संभाल। हाँ बेटा, 2 दिन म्हारे गेले चालन। हाँ, कर ले। मेरा आड़े थोड़ा, हाँ, बिजी है, दो तीन मीटिंग है, आपने पता तो है, इस मारे मैं लेण आ जाऊंगा। ठीक है। ठीक सै बेटा। चल बाबू। चल। ठीक सै, आराम तै जाइयो। ठीक है। अपने प्यारे प्यारे कमेंट भी करया करो, वीडियो ने भी शेयर करया करो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दिया करो। चैनल सब्सक्राइब करने में कंजूसी बरतो हो तम तो थोड़ा नीचे यो काले रंग का बटन दे रखा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। इसी के साथ जय हरियाणा, जय।